4 दिन से घर में आयल बड़ी। हमनी के यही घर के पैदाइश है। जा हम आपकी बड़ी बेटी हेवंती के ये तलाक के पेपर्स हैं। अब ई घर में हमार राज चली। अब ओए होई जौन हम कहा कि जौन बेटी अपन नैहर सुधारे के कोशिश करता रही, नैहर में राज चलावे के कोशिश करता रही, उनका घर में अपना ही आग लागल बा। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है ननद भौजाई। ननद भौजाई एगो ऐसा रिश्ता है कि जौन महाभारत के बाद दूसरका रूप में यह रिश्ता के देखल जाला। यानी कि एगो मुंहबोली बेटी बनावल जाला और एगो आपन बेटी होखेले। ये दोनों बेटिन के बीच में गठजोड़ बनावे खातिर और गठजोड़ बनावे में आ घर के सुचारू रूप से चलावे में घर के गार्जियन के बड़ा अहम रोल होखेला। हम जितना सरलता और सहजता से ये बात और ये लाइन के कह देनी है और कह देनी उतना असल जिंदगी में नहीं खे। और जेकरा घर में और जौना घर में बेटी के हस्तक्षेप ज़्यादा बा, घर के सुख शांति और संस्कार के अर्थ ही समय से पहले बुझा जाला। एकर जिंदा और जागता उदाहरण हमनी के समाज में उ तमाम घर बाणन सा जौना घर में बेटी के कानून चलेला ससुराल से, जौना घर के बेटी चलावे लागेली बहू के अइला के बाद भी। खैर अगर हम बात करें फिल्म के तो फिल्म में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बाड़ी हर दिल अजीत, हर युवा धड़कन की रानी यानी कि काजल राघवानी। काजल राघवानी ये फिल्म में लीड रोल में बाड़ी, मुख्य किरदार में बाड़ी और पूरा कहानी उनके के मद्देनजर रखते हुए लिखल गई बा। काजल राघवानी के जौन कैरेक्टर बा, काजल राघवानी के जौन व्यक्तित्व दिखावल गई बा ये फिल्म में वो काबिले तारीफ बा। काजल राघवानी जब से भोजपुरी के जवन ढोढ़ी चोली घाघरा लहंगा ब्लाउज वाला और अपना आप के ओवर स्टार, महिला स्टार, नरक स्टार तमाम नाम से सुशोभित करे वालन के जब से ओकनी साथे काम कैले बाड़ी, तब से काजल राघवानी के एगो अलग व्यक्तित्व, अलगे एगो पर्सनालिटी में निखार आइल बा। और तमाम पारिवारिक फिल्म लेके आवताड़ी और हर एक फिल्म जनता के बीच में काफ़ी सराहल जाता और काफ़ी ओकरा के प्यार दुलार मिलता। काहे से कि जौना क्षेत्र खातिर हो इंटरटेनमेंट करेले, चाहे मनोरंजन के साधन बाड़ी, उस समाज में उस क्षेत्र में ये सब टॉपिक हर घर में बा। और जे घर में वास कर जाला ओकरा और ओकर बात के लोग काफ़ी गंभीरता से और ध्यानपूर्वक सोचेला समझेला भी। एक कहानी देखावल गइल बा कि काजल राघवानी के 3 गो ननद बाड़ी लोग और सास ससुर पति के साथ घर में बड़ा संपन्न और आदर भाव और प्यार से रहताड़ी। और जो तीनों ननद बाड़ी लोग वो अपना भौजी के गांव में ढोलक पीट के तारीफ करता है लोग कि हमार भौजी लेखा ते गांव घर जवार समाज में भौजाई है ये नहीं के। अपन बाबूजी से कहता है लोग कि भौजी जैसन आयल भी ऐसा भौजाई तो गांव घर में है ये नहीं के। तो बाबूजी कहता है कि तो भौजाई के का है जैसन तोर के भाई बा वैसन तो भाइयों नहीं के गांव घर जवार में। लेकिन यह कहानी आगे बढ़ता और जब माई के प्यार पतोह के प्रति बढ़े लागता, माई के आंचरा के छाह और आंचल के छाह जब पतोह के सर पे पहुँचे लागता, तो यह सीन और यह बात घर के बेटी लोग के यानी कि ननद लोग के दर्द के कारण बन जाता ये फिल्म
में देखावल और दर्शावल गइल बा। अब यही से शीत युद्ध और महाभारत के रूप धारण कर लेता उ घर जौना घर में सुख शांति और संस्कार वास करत रहे। सीन आगे बढ़ता। जब सीन आगे बढ़ता तो अब माई के नज़र में पतोह के बर्बादी और पतोह के बुरा इमेज बनावे खातिर ओकरा के तरह तरह के यातना और दुख से सामना करावल जाता। कपड़ा आयरन करतड़ी, बीच में कहीं चल जाता तो आयरन पे ही, कपड़ा पे ही आयरन रख दिल जाता। खाना बनावतिया तो भात के अदहन डालल बा, वो में एक मुट्ठी बालू चाहे राख डाल दिल जाता। चाहे तरकारी बनावतिया तो हमें एक पसर नीमक डाल दिल जाता। ये तमाम चीज करके ओकरा के माई के नज़र में अब बुरा बनावे के कोशिश जारी रहता इ ननद लोग के। लेकिन कहल गइल बानो जेकरा के राम ना मारस, जेकरा के भगवान ना मारस, ओकरा के ये धरती पर एगो कीड़ा के रूप में इंसान का मारे। समय आगे बढ़ता और ये देखावल गइल बा फिल्म में कि कुछ दिन के बाद जौन घर के बड़की बेटी बाड़ी उनका ससुरा से उनकर पति डाइवोर्स के कागज भेज देताड़न और वकील साहब कोर्ट के नोटिस लेके आ जाताड़न कि बड़की बेटी के राउर तलाक दे दिलत इनकर पति। अब यही सीन में बदलाव आवता और यही से और यह चीज के देखते हुए हम वीडियो के शुरुआते में कहनी है कि जौन बेटी अपन नैहर सुधारे के कोशिश करता रही, नैहर में राज चलावे के कोशिश करता रही, उनका घर में अपना ही आग लागल बा। ये आज के समाज में हमने के पते नहीं के चलत कि कौन घर बसावे के बा और कौन घर से अपन नाता तोड़े के बा। हमने के गांव घर समाज परिवार में आजकल के बेटी बहिनी कहत है लोग कि हमारा ससुरा में मने नहीं खेला, ससुरा के गांव हमारा निमने ना लागेला, हमारा अपन गांव ही निमन लागेला। तो हम ऐसा बेटी बहन से हम कहल चाहता नहीं कि धरती पर तू ही एगो नइखू आइल कि अपन माई बाबू के आंचल छोड़ के कोई दूसरा के घरे आइल बाड़ू। तहार माइयो आइल बाड़ी और जौना घरे आइल बाड़ू जितना एजा महिला बाड़ी वो अपन माई बाबू के घर और कुटिया छोड़ के आइल बाड़ी। लेकिन ऊ माई बाबू और ऊ लोग अपना मुंह से ये नहीं कहले कि हमारा ससुरा के गांव और घर निमन ना लागेला। एकरा पीछे कारण ई बा उनकर माई बाबू में और जौना घर से आइल बड़ी उनका में एगो संस्कार रहे, एगो विचार रहे और परिवार के प्रति एगो व्यवहार रहे। और आज के दौर में अधजल गगरी छलकत जाए के रूप में तू लोग आवत ताड़ू लोग और जौना घर में ब्याह करे खातिर तहरा बाबूजी के एड़ी के चप्पल खिया जाता, एड़ी घिस जाता, वो घर में अइला के बाद अब कहत ताड़ू कि हमारा ई गांव निमन ना लागेला। तो तहरा के गांव से ब्याह ना कल गई रहे, ब्याह कल गई रहे उ लड़का से आ बांधल गई रहे उ घर परिवार और समाज से। काहे ना जब ब्याह शादी होत रहे तो वहीं तू कहलू कि बाबूजी दुल्हा कैसनो होखे लेकिन गांव रोचक होके के चाहिए। काहे से कि हमार ब्याह दुल्हा से नहीं करे के, हमारा ब्याह गांव से करे के बा। तब तहार बाबूजी गांव खोजतन ना कि दुल्हा खोजतन। खैर ऐसा मन बुद्धि बेटी बहन और पतोहन के बारे में चर्चा कैल यानी कि अपने ऊपर मल मूत्र से स्नान कैल बराबर बा। ऐसा ही स्थिति फिल्म में दिखावल गई बा कि जवन बेटी अपन नैहर में आके अपना भौजाई पे चक्ति चलावत रही, नैहर संभाले के कोशिश करत रही, उनके जिंदगी में आग लागल रहे और उनके घर उजड़ गई रहे और उजड़ गई बा। ये जैसे ही कहानी अपने उनका माई के पता चलता तो माई के पैर के तले से जमीन खिसक जाता और माई के अकाल मृत्यु हो जाता। कहानी अब आगे बढ़ता। जब माई के मृत्यु हो जाता तो हर एक बेटा के अपन माई के प्रति लगाव रहेला और जब एक कोई भी इंसान क्यों इंसान के प्रति भड़कावल जाए, चाहे ओकरा के बार बार एक ही बात कहल जाए, अगर 100 बार कहल जाए, एक बार 10 बार कहल जाए तो ना सुनी, कम से कम 100 बार कहल जाए तो 2 बार तो सुनिए ली।
उहे हाल होता ये फिल्म में जे काजल राघवानी के पति के किरदार में बाड़न, उहो अपन मेहरारू के अब बुरा भला कहे के शुरू कर देताड़न। लेकिन यही जी एगो सीन देखावल गई बा कि काजल राघवानी स्ट्रिक्ट और एगो अडिक्ट और एगो स्वाभिमानी परिवार और संस्कार से लवरेज बहू के कैरेक्टर प्ले करताड़ी और अपना पति के कहताड़ी कि तू अब हमरा के गलती समझताड़ा, लेकिन हम एक घर के सुधारब और हम एक घर के चलाए। ये जैसे कहानी पलटा था और जो ननद बाड़ी लोग उनका के सुधारे खातिर हाथ में काजल राघवानी तलवार उठा लेताड़ी, लेकिन घर के बेटी बाड़ी लोग वो अपन हार नहीं मानत और अपना भौजाई के प्रति विद्रोह के बिगुल फूंक देताड़ी। और विद्रोह के बिगुल फूकला के बाद का स्थिति उत्पन्न होता, का माहौल बनता, ये पूरा फिल्म के राइटर और डायरेक्टर अपना निपुणता से और अपना डायरेक्शन से ये फिल्म के हर किरदारन के वो कैरेक्टर के हिसाब से स्क्रीन पर उतरवा दिले बाणन और वो हर एक किरदार अपन कैरेक्टर के स्क्रीन पर जिंदा कर दिले बा। खैर रउआ सब के फिल्म रहा और इस फिल्म में सबसे बढ़िया डायलॉग कौन लगल हा और काजल राघवानी के एक्टिंग चाहे फिल्म के जितना भी किरदार बा वो सब कोई के कलाकारी और अधिकारी कैसा लगल हा अपन विचार कमेंट बॉक्स में वह से बताए। और हाँ, अगर ये वीडियो रउआ सब है यूट्यूब पर देखा नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल हर ताज़ा जानकारी खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। अगली वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हम रखे विदा दी जा। नमस्कार।